नेंडू मा जंगो लिंगो दीक्षा पांप्लेटना विडुदल, दीक्षता पांप्लेट विडुदल सभा निर्वाहकुलु मा शक्ति बाबन अनि हाने इद सभादगा मुख्य अतिथि वातोर मावोर भगवंतराव पटेल अनि हाने मावोर वाईपेट शंभू महाराज, भीमराव साब, महेंद्र सर, कैलास सर, मनोहर अनि हाने मावा वडकता गोष्ठी दुनिया तोहवलीरु मावोर चैनल वाले जंगुर अनि मावोर इगे समदिर मावोर इगे वातोर समदिरकुने जय सेवा। नेंडु दीक्षा तेंडवाल बारी टिके मरट तोल्ले बहान मत्ताट अनि इंके बारी हीन आताट। इंजिकुने तान डौक वेडलकु विचार कीते। मरट बगत एलसी मनकट इच्चो डगुर जाति। नेंड इच्चोर बारी टुडुर आताट इनवाले विचार कीते। असके मरट तपसीकुन यादित करताट असके जंगोनी लिंगो वेहतेर बती इंके बोर वेहना इंजिकुन विचार कीसी, सेले बती उंडे मरट जंगोनी लिंगोन पोरो दीक्षा टेंडसी मरटु तोल्ले मावोर राजलीर बहान ताकतेर अस सारी तोहतेकने नेंड मा जाति डेवलप आंता बती नेंड बद गवर्नमेंट सीतेके तलते बोरो बताई सीतेके मरटु डेवलप आयवट इंजिकुनु इद विचार 2001 ना कीते अनि इद जंगो लिंगोना दीक्षातुन टेंडते। अदेन लासी माकुन पांडुकुपर लिंगु अनि अगिंदुड़ रायताड़ जंगु। मग यादिताल टेंडनेके बा विचार वेहते। मट अद विचारते ताकतेकने नेंडगिर माक बताई कमी सिले। इंके कोनी लोकुर माक मंता इंके साड़ा केरीवाल गिर इंपार्टेंटे। अदे बारी साड़ा केरीतेर सिलवाट। नेंड बारी मरट नडुमे आसे मंता। नेंड समदिरे मावोर कांड्रिकुन मरटु साड़ा केरियना, मावोर गिर IAS आयना, चलते MBBS आयना, चलते मास्तरल आयना, इनवाल समदिरकुने आलोचना मनंत बती। नेंड बगा बिराक आताट, नेंड धर्मदगा बिराक आताट। नेंड इतर पवित्र गोंडी धर्म, नेंड मरटु दूसरा धर्मदगा सोंजी, नेंड भ्रष्ट आसकुने, नेंड माव जाति ते इतल परिस्थिति वाता। अदेन लासी, नेंड बोरैते धर्मते ताकंतेर, नेंड बोरैते गोंडी धर्मदगा येलांतेर, ऊर मात्रम कंपल्सरी डेवलप आसेर मंतेर। नेंड मिनिमम सेलेतेके 22 साल काता, 22 संवत्सराल काता, नेंड दीक्षा। बोरैते चोकोट ताकतेर, ऊर समदिरे डेवलप आसेर मंतेर। नाक जॉब पाहिजे तेके जॉब आसेर मंता। नेंड नावा मर्मिंग आयना तेके बुचक बवे दीक्षा वाटतेके ना मर्मिंग आसे मंता। नेंड मर्मिंग आयना नावा इंजिकुन बोरे मर्मिंग आयन लासी वाटतेके दा कांडिर गिरे ऊरा मर्मिंग आसे मंता। ते नेंडु इच्चोरीतल काम आसेर मंता। ते करलेदु तोलेत सरी माकुनु हनुमंतराव महाराज अनि भगवंतराव पटेलता आशीर्वादने नेंड इगेनल तत्तिरु। तेन मर समदिरे तेन मुने वोयवाल नेंड अवसरम मंता। नेंड बच्चोरे गवर्नमेंट माक सीते गिर यवो। बती पेन सीता मारो, मायनल सीते यवो। नेंड तुड़कूर ऊर धर्मदगा ऊर बराबर ताकसे मंतेर। ऊर धर्मतुन ऊर बराबर बची कीसेर वातेर। बती मावोर बतल कीतेर। बची जलते तमकुन वड़की मत जल ताकतेर बती। ईतन चर्चा की मकी। मावा धर्म ईतलांदु। मरट ईन ताकना। मरट आन ताकना। इंजरो चर्चा की मकी। माकुन बतल कीतेर इत्तेके। समदिरा पेन उंदी, समदिरा मालकल उंदी, सबका भगवान एक। इंजिकुन माकुन पसी कीतेर। आनी तेके, नेंड मरका मरा, अनि सेरका मरा बारी। नेंड मराकना गिर बचले जाति मंता। नेंड पिटेनगा गिर बचले जाति मंता। नेंड मीनकना गिर बचले जाति मंता। हाने नेंड मायनलुरगा गिरे बचले जाति मंता। त अचोन जातिन गटाल गिरे डगुर जाति मावा। अचोन जातिन गटाल गिरे डगुर धर्म मावा। नेंडु ईतल धर्म तोर मायनल। नेंड हीन बार। नेंड गवर्नमेंट गिर माकुनु ओप्पंता। नेंड कोयतुर इत्ते खतम। नेंड गोंड इत्ते खतम। कंपल्सरी ऊर ईमानदारी वेहांतेरु। इंजर कोड गिर माकु ओप्पंता। अच्चोर आतल मावा नेंडु मत्ता नेंड बारी हीन आता इत्तेके नेंड भ्रष्ट आता। नेंड पिर वायना इंजर पूजा कीतेके नेंड पिर अरमट। नेंड डुवाल नेंड वायना इगे इत्तेके डुवाल वायमट। अच्चोर हान पवित्र मा सोड़दाग मत्ता नेंड टोडी मा भ्रष्ट आता। ते मावा धर्मतान नेकी बतल, नेम बतल, आचार बतल, विचार बतल, इनवले नेंड बचले गवर्नमेंटुन गिरे नेंड मराट गिर लड़ाई कीले पेसितेके, ऊरगा बाड़े मते गी मराट नेंडु ऊरकुन आपसांत। आतल शक्ति मंता महागबती, नेंडु बस्ट आसिकुने ईतल परिस्थिति वाता। बारितिके इद देश मावान। इदु भारत देश मावान। इदने बरोल जम्बू देश, सिंगार देश इंजर मत्ता। अदेन बतल कीतेर, वानेके वानेके दूसरो जातितुन मावा परोल उंदिकाक दोस्ती, तम्बा परोल भारत देश इंजर दोस्ती। रामनोर तम्मुर भारत मत्तो, ओर भारत राजा, रामुन ओर भैया चढ़ी कीसी वनवास सारी कीता। असके भारत राजना ई देश, इद भारत ना ई देश, भारत ना ई देश इंजिकुन, भारत देशना परोल इद नमन ते वात। इंग लास्ट राम वनवास कंडी कीसी वात बजे, लास्ट बतल किया ने ते राम राम तेरी इनवल केरुसन। इंजिकुन बतल कीतेर इत्तेके राम राम इनवल तजे वात। चलते मा राम राम इनवल की मा धर्म आयो, दंडोस मुजरे इनवल मा धर्म आयो। फर्स्ट। ते हीनो माक वानेके वानेके बतल कीतेर इत्तेके तप्प भूल कीते। नेन रेंड टेक मिडुस्ता इनवडन राम टेक मिडुस्ता इनवल सत्य। इंकी मरट वेला सत्य बतल आंता इत्तेके राम टेक मिडुस्ता इनवल मावा बत्तनी मन तेकरा। वीर बाने राम टेक, राम राम आई इंतेरु। इनवल के कोनी क्वेश्चन कियोली मन। बती, मरट प्राकृतिक पेन किता। इन मायनेल कोन, राम ते मायनेल रांदी, सत्ययुगनोर मायनेल रांदी, हनुमंतल सत्ययुगनोर मायनेल रांदु, हनुमंतल गिरे, एकांदी मा खानदानी तोर मते के महागा गिरे तोकोर मंदु, बारी सिले तिंके। ये पूरा झूठ आंदु, ये पूरा बनी कीतेर मन। माक बनी कीसी, माक प्रॉब्लम नगा वाड़तेर। अदेन लादे, नेंड जंगो लिंगो दीक्षा बतत लास्ट स्थिति, मावा धर्मतुन माक तेस्ता। मावा नेकी बतल, मावा नेम बतल, मरट बहान मंदना, बतल कथा, अदेन तोहान लासिने नेंड पेसिता। अदेन साटी, मटी जंगो लिंगो दीक्षातुन कंपल्सरी जैसे। कंपल्सरी मरटु तेन समदिरे मदत कियाना, अनि तेनगा मंजिकुन गोंडी धर्मता विचारते ताकतेके, मीकुन तन मनोहर साहब इत्तमने, मीकुन बत्ताई कमी आई। दीक्षा वाटले मनेके बतल, दीक्षा वाटते पजे बतल, माक गिरानो वेल्ले चेंजेस आतो। माकुन गिरे वेल्ले प्रॉब्लम मत्ता बती, नेंड बत्ताई कमी सिले, वेल्ले आनंदनगा मंतो। और पटेल साहब गिरे, इके वेदिकत वास उदना, भीमा पटेल साहब गिरे, वेदिकत वास उदना इंजर कोरे जन्म। ते हीनो धर्म वेल्ले मंता, सिख धर्म, बौद्ध धर्म, क्रिश्चियन धर्म, मुस्लिम धर्म, इन बचले धर्म मंता। ते अवेनगा गिरे उंदी गोंडी धर्म मंता। अवेन रोपो गिरे उंदी गोंडी धर्म मंता। बतल इत्तेके, मरट बच्ची केसर वायमकी, अनि मावा धर्म इद आंद्रा इंजर वेहमकी। मावा धर्म इद आंद्रा इंजर वेहमकी। अदेन लासी नेंड बच्चोर परेशान आतड़ इत्तेके, नेंड मरटु मायनल रे तित्तेके बस तिंतड़ बाहरी। नेंड पेन कासाल पेन, नेंड बोर मिनिस्टर वांतोर इत्तेके, मरटु गुरु अवतार इंतड़, नेंड गुसाड़ की जरता। अदेन तोले बतल इंदी, गुरु, बेग सोडितेर गुरु, पूजा कीले केयाड़ गुरुरकुन, चलते तादो। तादुर बेग सोडितेर, तादुर केया। बारी तादु इत्तेर। ओन बारी तादु इत्तेर। वरो नरकुटे दीपन रोपनाले निरंकारे गुरुन जन्म। वरो निरंकार गुरु आंदुर। वरो समदिरोर तादे, समदी सगनोर तादे आंदुर। निरंकार गुरु आंदुर। ओन अवतारतुन पांडी कुपरा लिंग गुरु इगे तत्व। तानो नेंड ओर गुरुन नमरो बतल किता बगेते तिकागा वोईवा, बगेते। दूसरो जाति रानी पेन कुन तरंतरी। इन इंडियन सोतेके वीरकुन ईद करे मत, मादा लीडर काय खराब कीते जाति। मरट मोदल बे खराब आता। अन खराब आसेर वानेके वानेके चंद्रबाबु नायडू मुख्यमंत्री आतोर असके बाईकुन डोकरा ग्रुप कीवा कीसी ओर मल्ला बाईकुन बस कीतोर। बाईक जरा नेम नागन मत्ता, बती बाईक गिरी मीटिंग इंजे जायना, बगेते काका तिंदना, मल्ला मुंडे वेले खराब आता धर्म। एची हिनो खराब आसेर मंता काबट्टी धर्म, ई दीक्षा बारी परिस्थितिके मावा धर्मत लेइन तो। मा धर्मतुन नेंड बताई सिले फर्स्ट लेइन तक तरना। जंगो लिंगो दीक्षा गोंडी मा जातित बुनादी। नेंड रोतुन गट्टिगा बुनादी मतिके मरट रंड मूंद फ्लोर गिर स्लाब पाट पड़ंता। आनो निमट गोंडी धर्मतगा एल तीट संजमा, मीर गांडी शिक्षण आंतेर, मीकुन नौकरी वांता, मीकुन साड़ा वांता, मीकुन वहुकनगा पड़ंता, मीकुन समदी काम कांता, मीकुन गाय गाव गिर काम कांता। निमट बस जलते गोंडी धर्मतगा ताकि अच जल मीकु मात्रम धर्म लागंता। बारितिके निमटो अद इलाकातुन रोपो पुड़ती, अद सर्वे नंबरत रोपो पुड़ती। नेंड ही तुड़कुर मंतेर, ऊर पूरा सर्वे नंबरत पुड़तेर। ऊर मुर्दल तित्तेके सत्ताने सांतेर, ऊर हलाले तिंदला। आन मनंता ताना धर्मत हिसाब। बोना धर्मतगा ओर कापाड़ावल मनंता। तो मरट मा धर्मतगा कापाड़तिकने माकुनु समदी चोकोट आंता। नेंड मा ईतल परिस्थिति मंता तो मा मरमेड़ा चोकोट आंतेरु। अदेन लासी नेंड गोंडी धर्मत विचार, नेंड हनुमंतराव महाराज अनि भगवंतराव पटेल नगा गोंडी ग्रंथ मत्ता, गोंडी ग्रंथ सूड़सिकिरे पूरा भारत देशनु 2001 नगा मीरे मासकुन सेलबत्ती ममटी इच्चोरु मावरु मिनिस्टर रामराव साहब, कोटनाक भीमराव साहब, ममटी इच्चोर ITDA तल कुहिंग काचे सींतोम, इंजन सींतोम, ऑटो सींतोम, बतल बतल सींतोम रे भगवंतराव। मा जाति बारी सुधरे माजर सिले। दूसरा जाति तो बताई मता सिले। ओर सूड सूडनेकेन सेठ कांते, ओर सूड सूडनेकेन वेले डेवलप आसर मंतेर, माक बताल मंदर इचो डगुर। जाति नेंड बारी पेजर मंदर इंजीकुन 2001 नगा मीटिंग दोस्तेर, मिनिस्टर कीतेर मायनले। सी, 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 साटे माते। बरकत सिले माक। सीतंगा खतम, इन तत्ते खतम। उदरान साव नगा सोडीवाल, ऑटो सोडीवाल, जीप सीते जीप गी सोडीवाल, इंजन तत्ते इंजन तुन गी बोंबल। कोंदा को जोड़ी सीते का डीजल, कोंदा जोड़ी गी बोंबल। तो इतल परिस्थिति बारी इंजीकुन विचार कीतेके सिले बती माउर बसके धर्म ताकनी, अस्केन उरकुन आनंद मनंता, अस्केन उरकुन चोकड़ मनंता, जेन येस बरकत मनो। नेंड वीर गोंड धर्म सरी तप्तेर काबट्टी, नेंड इतल परिस्थिति मंदितेके, म्हणजे बहान की कटरा, इचोरी नात मा जाति बहान की कटते, सिले बती वीरकुन पेंदा सरी तोहना, पेंदा सरी तोहना ते बदनाम न तोहना। इंके बतिरो दूसरा जाति नोर बोरे लमड़क मंतेर, सेवालाल दीक्षा टेंडतेर, अदे उंडे बोरे साईबाबा दीक्षा टेंडतेर, उंडे बोरे उरा पेनकुन, पर उर टेंडतेर। अदे मराठ के बतल केने तेके जंगोन अनि लिंगोन तोलतल गिर याद तल टेंडता पेन कव्यानो, बुद्धि वोत संग रवे पेन कांदु काबट्टी, मराठ अदेन परोन दीक्षा टेंडकुनु, वीरकुनु दी बोध केरुस्कडन, गोंडी धर्मत सरी केरुस्कडन इंजीकुने ई दीक्षा तयार आता। अदेन लासी, मराठ समदिरे मावरु आदिवासुरु, तेन व्यतिरेक इंचवकने, समदिरे दीक्षा वाड़सिकुनु, तम भक्ति कियाना, अनि चोकोट आयना इंजीकुन, समदिरकुन जय सेवा, जय जंगु, जय लिंगु, जय।